ए घोड़ा म्हारे होता वा चार पाबू, घोड़ा म्हारे होता वो चार। एक तो ले गयो रे रणोजे रामदेवो जे। अरे लारे घोड़ा बचिया हो तीन पाबू, लारे घोड़ा बचिया हो तीन। दूजोड़ो ले गया ओ रावळ मालदेवो जे। अरे लारे घोड़ा बचिया हो दोय पाबू, लारे घोड़ा रह गया हो दो। तीजोड़ो ले गयो रे भोजे वागड़ेवो जे। अरे लारे घोड़ो बचियो भा एक पाबू, लारे घोड़ो बचियो हो नैनकी नळियो रो ऊबो बोटियो रे जे। हरि बोल। अरे कोनी म्हारे बांझिया रो काम देवळ भाई, कोनी म्हारे बांझिया रो काम। घोड़ी तो दिरावो केसर काळवीवो जे। अरे कोनी म्हारे बोटिया रो काम देवळ, कोनी म्हारे बोटिया रो काम। हमें घोड़ी तो दिरावो केसर काळवीवो जे। ए सीमरू सुंधारी हो राय देवी, सीमरू भंडारी वो दा। ये भारत में सीमरू ये भवानी काळिका वो जे। बोलिए बाबूजी राठौड़ की। क्षत्रिय वंश रे पेले हो आ भवानी, क्षत्रिय वंश रे पेले हो आ। ये बाबू रे आई जे रे पगो रे पागड़े वो जे। ए क्षत्रिय वंश रे पेले हो आ भवानी, क्षत्रिय वंश रे पेले हो आ। बाबू रे आई जे रे पगो रे पागड़े वो जे। ए पूरी ने पूनम री हो रात पाबू, पूरी ने पूनम री हो रात। बाबूजी आया, बाबूजी आया, बाबूजी आया रे देवळ रे पोमणा वो जे। अरे पूरी रे पूनम री हो रात पाबू, पूरी पूनम री हो रात। ए बाबूजी आया वो देवळ रे पोमणा वो जे। बोले श्री बाबूजी राठौड़ की। हमारे बीच में गुरुदेव जनाब मोइनुद्दीन जी मंचला पहुंच चुके हैं। एक बार दोनों हाथ ऊपर उठा के जोरदार तालियों से अभिवादन करें। बोले बाबूजी राठौड़ की। पाबूजी आया, पाबूजी आया, पाबूजी आया वो देवळ रे पोमणा ओ जे। जोरदार ताली से स्वागत करें। पूरी रे पूनम री हो रात पाबू पूरी, पूनम री हो रात। पाबूजी आया रे देवळ रे पामणा हो जी। ए हाँ। क्षत्रिय वंश रे बेले हो आव देवी, क्षत्रिय वंश रे बेले हो आव। पाबू रे आईजे रे पगों रे पागड़ी वो जे। ए सीमरू सुंधारी हो राय देवी, सीमरू भोंडारी हो धार। भारत में सीमरू ये भवानी कालका वो जे। ए पाबूजी आया वो देवळ रे पोमणा वो जे।